फेमस ब्लॉगर कुंती। तो जय जोहार संगवारी हो, हमर मन के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन जावत हवन का करे ना? काम है। हॉस्पिटल जाथन संगवारी हो, तो वीडियो म अंत तक बने रहिहा। और कैसे हवा हाल चाल मोला बतावा संगवारी हो। उम्मीद करत हूँ आप मन बढ़िया होहा, लेकिन फिर भी वीडियो आप मन ला कैसे लगथे कमेंट करके जरूर बताहा। तो का बोलते हैं, धूप तो एकदम ज़्यादा हवा आज निकले है, सूर्य देव प्रकट हो चुके हैं। अच्छा, तो जाके दिखाथन बलौदा कि का होथे, का नहीं होथे, अउ प्लस में हमन का करे गे हन, ओला भी दिखाबो। तो संगवारी, खातू चला गए, तेहू दिखाबो। तो संगवारी हो, हमन पहुंच गलेन बलौदा बाजार, और ये हरे बलौदा बाजार के टॉकीज शिवा बॉलीवुड, जहाँ पे लगे है रणवीर सिंह के नया पिक्चर एनिमल। बहुत ही प्यारा सा पिक्चर, दर्शक मन खूब प्यार देथे संगवारी हो। और कल ले लगही अमलेश नागेश जी के गुइयां फिल्म, देखे ला जरूर जाहू आप। और संगवारी हो, आगे आगे माता राम पहले से बस स्टेशन में आए हवे। और ये हर हरे बस स्टेशन बलौदा बाजार के, देख सकत हो नवा बस आवत हवय। और माता राम चर्चा करत हे कौन हॉस्पिटल में जाबो करके। और संगवारी हो, चलते बनेन हमन गाड़ी लेके। और ये सामने आप देख सकत हो बलौदा बाजार डायग्नोसिस सेंटर, यही जात हन संगवारी हो हमन चेकअप करवाए बर। और चेकअप करवाए ला गेन तो संगवारी हो देख सकत हो, ये हरे पूरा इकर मन के ऑफिस स्टाफ, बहुत ही अच्छा बिहेवियर रहिसे सब कोई के। ये आधार कार्ड देव में है। जीवन फार्म भरते थे। ये लीजिए, 1800 से अधिक है, ये लीजिए। कितना लेट है वो? नहीं बोला है का? हैं? हाँ। नाश्ता वास्ता करे कहे था नहीं तुम्हारा? संगवारी हो, हमर काम तो पूरा कंप्लीट नहीं हो रहिसे, लेकिन माता राम पूरा बलौदा बाजार ला छान मार के आ गए, यानी कि घूम फिर के आ गए संगवारी हो। और लेके आ गए दू ठन टप, 400 रुपये में दू ठन टप लेके आ गए संगवारी हो। माता राम बहुत खुश हे, दुकानदार ला ठग डारे कहिके सोचत हे। और साथ ही साथ मैं घूमे निकल गए बलौदा बाजार के पुलिस स्टेशन, जहाँ पे गाड़ी के नीलामी होत हवय और बहुत ही अधिक मात्रा में यहाँ पे ग्रामीण जन मन आए हैं। मोर साथ हवय सुनील भाई छोटे दुलरवा। और देख सकत हो संगवारी हो, आनिक बानिक के गाड़ी ठोकाए, गिरे, हपटे, सब गाड़ी यहाँ पे उपलब्ध है संगवारी हो। कैसे जी, स्कूटी लेवे का यार? ले लो यार, देखा तो। फिर संगवारी हो, हमन पेट पूजा करे बर आ गले हन बलौदा बाजार के सबसे बढ़िया होटल, वेज होटल संगवारी हो। और संगवारी हो, होटल वाले भैया बनावत रहिस हवय भजिया, तलत रहिस संगवारी हो, देख के ही आप मन ला आनंद आ जाही और हो सकत मुंह में पानी आ जाही। देख सकत हो संगवारी हो, ये धनिया मिर्ची, ये भजिया तलत हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन हवन बलौदा बाजार में, जहाँ पर थोड़ा सा मोला वेट करे बोले हवे डॉक्टर साहब ह, साथ में कुंती। भूख लगा है। संगवारी हो, देख सकत हो, समोसा, ये चना, पीतल की प्लेट। घर से लेके आए हैं चीला। हाँ, चीला भी। तो जय जोहार संगवारी हो, और अभी फिलहाल इसी देखना, हमन अभी नदिया क्रॉस करने वाला हन संगवारी हो, हमन जाबो ओ पार। नहीं, वीडियो में नहीं, हमन जाबो एती बर, एती बर। नहीं संगवारी हो, हमन इस साइड जाने वाला हन, तो वीडियो में दादा, नहीं, नहीं। तो वीडियो में अंत तक बने रहिए। आओ, आओ यार, वीडियो बनाते हैं। और देख सकत हो संगवारी हो, ये हरे शिवनाथ नदिया हरे संगवारी हो, बहुत ही खूबसूरत नदिया। लेकिन ये नजारा कोनो नहीं देखे। हाँ। का खतरनाक है। देखना, एक ही पानी है ना, जो घूम के सीधे ना जावे। देख सकत हो संगवारी हो, ये हरे शिवनाथ नदिया, और कुछ बोलता हूँ। तब मोला तो डर लगत हे। डर लगत हे? तो संगवारी हो, नदिया तीर के नोहंव, मैं नदिया तीर के गांव वाला हरंव संगवारी हो, है ना, छोटे से गांव के निवासी हरंव। तो आप मन बताओ संगवारी हो कि आप मन के गांव के नजदीक में नदिया हवय कि नहीं संगवारी हो, कौन सा नदिया, तेहू ल कमेंट करके बताओ। मैं आप मन के कमेंट के इंतजार करहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो मोर पीछे में कुंती और हमन प्राय प्राय घर जावत हवन संगवारी हो, और ये लेके जात हे, टब लेके जात हे संगवारी हो, घर में काम भी हे, एकर नाम से टब लेकर जात हवय और कपड़ा धुलवाए बर देत हे संगवारी हो। और देख सकत हो पीछे स्कूल वाले लइका मन भी देखत हे कि का करत हे भैया मन के, भैया भौजी का करत हे देखत हे। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और वीडियो ला अंत तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अइसने मया दुलार बनाए रहिहा, ताकि हमर चैनल जो है थोड़ा बहुत ग्रो करे संगवारी हो। सब्सक्राइब करिहा। हाँ संगवारी हो, जानत हन संगवारी, उतना अच्छा तो हमन बना नहीं पाए, लेकिन कोशिश पूरा पूरा रहिथे और आगे भी अच्छा कंटेंट बनाए कोशिश करबो।